तब पूछबो कुछ पर्सनल सवाल। मोर में तोला का पसंद आइस? सब कुछ। का? सब कुछ। फर्स्ट ब्लॉग बनात हूँ मैं यहाँ, धीरे धीरे ब्लॉग चालू बनाहूँ मैं यहाँ। तो ये मोर बाई हरे, तो हमन दोनों कोई ब्लॉग बनाए के चालू करे हन। तब पिज्जा ले लावत हूँ, अभी घर लेगत हूँ। फिलहाल अभी समोसा खावत हे गरम गरम चटनी के साथ। कैसे लगा समोसा? अब मुँह में ज्यादा फरा गे, तइसे लागत हे, नी गोठिया सकत हे। बढ़िया, सबले बढ़िया कहे जाथे ये समोसा खा, लेकिन मुच ले हाँसत, काबर हाँसत, मोला नी पता। नहीं बताओं मैं काबर हाँसत तेला। एकर मुस्कान मोर जान ले लेथे संगवारी हो, मैं का बताऊँ। तब पूछबो कुछ पर्सनल सवाल। मोर में तोला का पसंद है? सब कुछ। का? सब कुछ। सब कुछ पसंद है इसका। संगवारी हो, बहुत जबरदस्त जवाब दी, सब कुछ पसंद है इसका।